ॐ नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्तुत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यास ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घायते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधव। द्वादश अध्याय। शौनक उवाच। कोपे जे द्रोणकुमार मन्त्री पेशिला ब्रह्मसर। तार प्रचण्ड तेज जाले भये कम्पिले दिगपाले। उत्तरा गर्भे से पड़िला तक्षणे गोविंद रखिला। से पुणी गर्भु जन्म होई पालिला राजा पणे मही। जगते जेते कर्म कला प्रजांकु जेमंते पालिला। केवण हेतु नृपराण काहीं छाड़िला निज प्राण। अल्प बयसे नृपति अन्ते लभिला केउं गति। आनंदे व्यासंकर सुत जाहांकु देले ज्ञान तत्व। तार सकल कर्म दीक्षा श्रवणे कलु आम्भे इच्छा। आम्भंकु जेबे दया बह संशय जाऊ मुनि कह। सुत उवाच। कुरु नगरे धर्मराजा पुत्रंक प्राये पाळे प्रजा। कृष्ण हूँ न जानइयान विषया रसे नाही मन। धन संपदर रक्षणे जे स्नेह भार्या भातृगणे। राज्य पालने एहि मते धर्म हूँ अन्य नाही चिते। ए जम्बू दीपे जेते राजा सर्वे करन्ति पाद पूजा। जार महिमा तिनि लोके घोषन्ति एक कुआरके। गोविंद जार हृदय बसे से की विषय रसे रसे। क्षुधित जन मन जेन्हे अन्न हूँ न लोड़ई मने। एबे हो सुण विप्रजन कहिबा परीक्षित जन्म। मातार गर्भे जेबे थिला नयने कृष्णंकु देखिला। तेज जे सन दिवाकर गर्भे पड़िला ब्रह्मसर। उत्तरा डाके त्राहि त्राहि तक्षणे प्रभु भावग्राही। अंगुष्ठी प्रमाणे शरीरे सुदर्शन धरी करे। किरीट कुंडल विराजे प्रभास बिता तेज गंजे। अपूर्व रूप घन श्याम तड़ित बास कटी दाम। आजानु लंबे भुज चारी शंख कमल गदाधरी। कोपे लोहित बेनी दृष्टि गदा भ्रमणे दृढ़ मुष्टि। गदार तेज रवि त्रास
ମଣ୍ଡଳେ ପୁରେ 10 ଦିଶ, ହରିଲେ ବ୍ରହ୍ମ ସର ତେଜ, ନିହାର ଯେହ୍ନେ ଗ୍ରହରାଜ, ନିକଟେ ଦେଖି ବିତର୍କିତ, ଏକେ ମୋ ପାଶେ ଉପଗତ, ନିର୍ମଳ ଆତ୍ମା ଭଗବାନ, ଧର୍ମପାଳକ ଜନାର୍ଦ୍ଦନ, ତକ୍ଷଣେ ଗର୍ଭ ରକ୍ଷା କରି, ଅନ୍ତର ହୋଇଲେ ମୁରାରି, ବାଳକ ଦେଖେ ତା ନୟନେ, ଗୋବିନ୍ଦ ଗଲେ ଅନ୍ତର୍ଧ୍ୟାନେ, ତକ୍ଷଣେ ସର୍ବ ଶୁଭ ବେଳେ, ଗ୍ରହ ସକଳ ଅନୁକୂଳେ, ବାଳକ ହୋଇଲା ବାହାର, ଗୁଣେ ପାଣ୍ଡବ ବଂଶଧର, ଅତି ସୁନ୍ଦର ବିରାଜିଲା, ପୁଣିକି ପାଣ୍ଡୁ ପ୍ରକାଶିଲା, ଦେଖି ସନ୍ତୋଷ ଧର୍ମସୂତ, ସଙ୍ଗତେ ଘେନି ପୁରୋହିତ, ଆନନ୍ଦେ ମିଳି ମହାଜନେ, ସ୍ୱସ୍ତିକ ମଙ୍ଗଳ ବଚନେ, ଶୁଭଇ ଶଙ୍ଖନାଦ ଭେରି, ଶୁଭେଣ ଜାତ କର୍ମ କରି, ସୁବର୍ଣ୍ଣ ମହି ଧେନୁ ତୁଲେ, ଅନେକ ଗ୍ରାମ ଦାନ ଦେଲେ, ଅଶ୍ୱକୁଞ୍ଜର ନିଜନ, ସୁମୃତି ମତେ ଦେଲେ ଦାନ, ସୁତ ମାଗଧ ଆଦି ଲୋକେ, ଯେ ଆସି ମିଳିଲେ ଯାଚକେ, ଧର୍ମନନ୍ଦନ ସୁଖ ଚିତ୍ତେ, ଦକ୍ଷିଣା ଦେଲେ ପ୍ରଜା ତୀର୍ଥେ, ସନ୍ତୋଷେ ବସି ବିପ୍ରଗଣ, ବିଚାରି ଜାତକ ଲକ୍ଷଣ, ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ଚିନ୍ତି ଚିତ୍ତେ, କହନ୍ତି ରାଜାଙ୍କ ଅଗ୍ରତେ, ଏ ଅଭିମନ୍ୟୁର କୁମର, ପାଣ୍ଡବ ବଂଶେ କୀର୍ତ୍ତିକର, ଗର୍ଭ ସଙ୍କଟୁ ଏତରିଲା, ଏହାକୁ ବିଷ୍ଣୁ ରକ୍ଷା କଲା, ସର୍ବଲକ୍ଷଣେ ଏ ସମ୍ଭୂତ, ଏହାର ନାମ ବିଷ୍ଣୁରାତ, କୁରୁ ପାଣ୍ଡବ ବଂଶଧର, ଏ ଭାଗବତ ମଧ୍ୟେ ବର, ହେମନ୍ତେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ବାଣୀ, ଶ୍ରବଣେ ସୁଧା ପ୍ରାୟ ମଣି, ହେ ବିପ୍ରବରେ ତୁମ୍ଭ ବାଣୀ, ବୋଲନ୍ତି ଯୁଧିଷ୍ଠିର ଶୁଣି, ଆଗମ ନିଗମେ ଯାସାର, ତୁମ୍ଭଙ୍କୁ ନୋହେ ଅଗୋଚର, ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ଯୋଗ ମତେ, ଯାହା କହିଲ ଶାସ୍ତ୍ର ତତ୍ତ୍ୱେ, ଏ ବଂଶଧର ସାଧୁ ବାଦେ, ସତେ ପାଳିବା ରାଜପଦେ, ରାଜା ବଚନେ ବିପ୍ରଗଣ, କହନ୍ତି ଜାତକ ଲକ୍ଷଣ, ଶୁଣ ହେ ଧର୍ମର ନନ୍ଦନ, ଆମ୍ଭର ଆଶିଷ ବଚନ, ପ୍ରଜା ପାଳନେ ଏ ନିୟତ, ଯେହ୍ନେ ଇକ୍ଷ୍ୱାକୁ ମନୁସୂତ, ବ୍ରାହ୍ମଣ ଜନହିତକର, ସତ୍ୟ ପ୍ରତିଜ୍ଞ ଗୁଣଧର, ଏହାର ଯଶ ସର୍ବଦେଶେ, ଯେହ୍ନେ ଶ୍ରୀରାମ ରଘୁବଂଶେ, ଶିବିଜେଶନ ଦାତାବର, ଦୟାଳୁ ମଧ୍ୟେ ଏ କୁମର, ଭରତ ପ୍ରାୟେ ଯଜ୍ଞକାରୀ,
अर्जुन समधनुर्धारी हुताश प्राय तेजोमय दुस्तर समुद्रर प्राय विक्रमे जेसने केसरी आश्रये जेह्ने हिमगिरी पृथिवी समधीर चेता सहिष्णु जेह्ने पिता माता समपालने की विधाता ईश्वर प्राय वरदाता आश्रय सर्व प्राणींकर जेह्ने संसारे रमावर सर्वलक्षणे कृष्ण सम सुदृढ़ व्रत सत्यधाम उदारपणे रन्ति देव जजाति प्राये धीर भाव बलिर प्राय धीर पद वैष्णव जेह्ने प्रहलाद संस्कार मंत्र हविभार्गे देवंकु अश्वमेध यज्ञे पूजारे कराई संतोष वृद्ध सेवारे से विश्वास राजऋषिंक जातकारी दुष्ट जनंक दर्पहारी अबनी धर्म रक्षा अर्थे कली की बांधी आयत्ते ब्राह्मण शाप महारोषे लभिब अल्प बयसे ब्रह्मवचन तीक्ष्ण बाण तक्षक हस्ते देव प्राण ब्राह्मण शापे भय पाई तक्षणे साधु संगी होई जाह्नवी कूले अंतर्जले हरि भक्ति सन्थ मेले कृष्ण महिमा सुख मुखे शुणी छाड़िब प्राण सुखे गोविंद अभय चरण निश्चिन्ते पशिब शरण सुतोवाच हेमन्ते जात कर्म कले बंधु बांधव विप्र मेले राजांकु मागी अनुजान विप्रे चलिले निज स्थान गर्भे देखिला चक्रपाणी संसारे देखे जेते प्राणी ए अबा सेही अबा नोही हेमंत परीक्षा करई ए घेनी नाम परीक्षित लोकरे होइला विख्यात दिनकु दिन तेज राशि शुक्ल पक्षे जेह्ने शशि दिनकु दिन पितृगणे स्नेहे पालन्ति अनुक्षणे बालक देहे परीक्षित स्वभावे कृष्ण भक्त सकल लोके प्रीतिदाता साधु सुंदर शुद्ध चेता एबे हो शुण विप्रजने धर्म नंदन चिंते मने ज्ञाति मारण द्रोह चित्ते सर्वकलुष नाश अर्थे प्रजांक तहु निज धन न करी दंड कर शरण कृष्ण आज्ञारे भातृगणे गले जे राजांक चरणे राजांक तहु केते आणी संगते घेनी चक्रपाणी
पंचभ्राताये तोषे मिली विप्रंकु घेनी बनमाली आगम निगम जे विधि कराई तिनी अश्वमेधि केते हैं दिन कृष्ण रही ज्ञाति सुहृद भाव बही द्रौपदी कुंती अनुमते विचार करी पंचभ्राते रथे अर्जुन संगे करी निज भुवने गले हरि से हरि चरण पंकजे ब्राह्मण जगन्नाथ भजे। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे नैमिष्योपाख्याने परीक्षित जन्मादि उत्कर्षो नाम द्वादशोऽध्यायः।